जय जोहार संगवारी, आज बनाबो रेडीमेड भजिया के साग। दतका कन सामान ले डारे जी, है ना जी, हरियर हरियर पान, एक कटोरी साग लेगबे त कटोरी ले लान। अइसे करके एक ठो रापा ले लिहा, मुंह के साइड में भजिया नहा की नहीं तेला, अइसे करके देख लिहा जी, है ना जी। हाँ, ये तो नरी में नीला जाएगा, ये नीला जाएगा, ये तो घुर गया जी। ये, इसको लेने में थोड़ा दिक्कत हो सकता है। मुंह चुर गए तो अइसे करके भूरी भैंसी के दही ले डारिहा जी, है ना जी। भूरी भैंसी, भूरी भैंसी। ये तिप चाहिए तो भक ले तेला डार दिहा जी, है ना जी। जीरा ल जैसे रमन के छर के डार दिहा जी, है ना जी। और संग संगे जम्मो माई पीला ला डार दिहा जी, है ना जी। बन्ने सन गल जाही तो अइसे करके पताल ला डार दिहा जी, है ना जी। अइसे करके नून ला पुरपुरवा के तोप दिहा जी। बन्ने सन गल जाही तो अइसे करके हरदी मिर्चा दुनिया भर के तीन तमाशा ल अइसे डार दिहा जी। अइसे करके भल्लक ले जम्मो दही ला डार दिहा जी, है ना जी। अइसे करके थोकन पानी ल डार दिहा जी, है ना जी, गोहगट ले नहीं डालना है। बन्ने सन डबक जाही तो जम्मो भजिया ल अइसे डार के बढ़िया ले पुरपुरवा के मन के चुरन दिहा जी, है ना जी। मैं थोकन आ रहा। Play the song, bro. करैहा म भजिया छनके भौजी, करैहा म भजिया छनके। ए करैहा म भजिया छनके भौजी, करैहा म भजिया छनके। साग बन के तैयार हो गे जी।